प्रतियोगिता, रस्सा कसी। अरे मुंडिये जे हाथ आजमाया देख्या हो तो। दोनों में जो अनुभव वो थाने बताणो चाहूं। पगड़ी जो प्रतियोगिता थी, मैं कह्यो के थे पगड़ी बांधी है नी, ए थारी कोनी। तो बोले, या कीकर कह्यो बापजी, म्हारी कोनी? मैंने कहा, मैं समझाऊं कीकर थारी कोनी है। ये आपकी परंपरा की पगड़ी है, थारे पुरखा री पगड़ी है, है कि नहीं है? ये अपने आपके जो पोतियो, हूँ बांधे बैठो पोतियो, थे बांधे बैठा पोतियो, बाप बांधे बैठा, बापजी बांधे बैठा, पोतियो अपारो नहीं, अपनी परंपरा रो पोतियो, अपनी परंपरा रो पोतियो है ना, है ना बेटा? अपना पिताजी, पिताजी रे दादाजी, दादाजी रे पड़दादाजी, वे आगा आगा ये ठेठ ठेठ जाओ लास्ट तक। ए पोतिये री परंपरा, जदूं थारो वंश इण पृथ्वी माथे आयो, ये भूमि माथे जदूं थारा पूर्वज आया, जदूं ये पोतिये री परंपरा का चली है। एक गयो, बीजे ने जिम्मेदारी देन गयो। तो ए हमें, मैं कह्यो पोतियो थारे माथे है नी, हमें थाने की करणो चाहिए? बाप गुजरे तो प्रकाश सिंह जी की कहो के भाई देख भाई, हमें बाप रो भार थारे माथे है, बाप री जिम्मेदारी थारे माथे है, के नी? समाज वाला भेळा के भाई हमें थारे बाप री पगड़ी थारे माथे, ध्यान राखी। तो अब आपे थे अपने अपने जिके समाज हूं आया हो, जो आपरो कुल खानदान हो, एक बार देखो कि आपरे इण कुल खानदान रे मां आज तो पैदा हुआ कोनी आपे, अठे बैठा इतना कोनी हुआ, चार जुग हुआ है। कितना जुग हुआ है? वो 100-200 साल, 400, 1000 साल है, कई तो 1400 साल आला है, देखो थे जाणो जो, है ना? कई 2025 तक रा है, वो ही थे जाणो। तो आपे 2025 रा ही कोनी, 1400 साल रा ही कोनी, आपे तो आदि अनादि जुग जदे धर्म आयो न मिनख आयो, उवे टाइम रा अपना पुरखा और अपनो धर्म है। इतो पुराणो अपनो धर्म है। तो उण दिनों ए परंपरा चली है जिम्मेदारी वाली। आपरी भी जिम्मेदारी है भाइयों, माताओं री भी जिम्मेदारी है, भाइयों री जिम्मेदारी है। सासू जी गया तो पाछे बींदणी दे गया हारो कारो कि हमें बेटा थारे घर थारे भरोसे है, थने चलाणो है। यूं रियो थाने दे गया थारे पिताजी, मने म्हारे गुरुजी दे गया। ए परंपरा आदि परंपरा है, जको आयो इण परंपरा रे मां एक बार देखो कितरा महापुरुष, कितनी देवियां, कितना देवता, कितनी सतियां, कितना सूरा, केड़ा केड़ा महापुरुष संत पैदा हुआ। एक बार आप देखोला, हिंदू समाज कोई एड़ो नहीं है जिणरे मां कोई एड़ो समाज नहीं जिके देवी देवता संत सूरा भामाशाह कोई पैदा ही नहीं हुआ, सब में हुआ है। तो वे उज्जवल परंपरा में आपणे जन्म लेणे रो मौको मिल्यो है। बापजी री भजनां में कई बार सुण्यो, बड़ो भाग मानुष तन पायो, बड़ो भाग मिनख जमारो पायो। बिल्कुल सही बात है, बड़ो भाग है मिनख जमारो पाणो। कोई सामान्य बात है कि 84 लाख री जिया जूण में मिनख जमारो पाणो बहुत दुर्लभ है राव जी। परंतु कई है मिनख जमारो आपे थोड़ो ही पायो है, अपने पड़ोसी देश भी तो मिनख जमारो पायो है। उवे में आगले हुआ दुनिया पूरी में मिनख जमारो पाए बैठा, पर वो भागशाली हो सके, परम सौभाग्यशाली कोनी हो सके। परम सौभाग्यशाली थे न मैं हो। क्यों भाई एड़ो कई हुओ? क्योंकि आपे उवे धरा माथे उवे धर्म में जन्म लियो, जिणमें देवी, देवता, सती, सूरा, भामाशाह, संत पैदा हुआ, उवे में जन्म लेणे रो मौको मिले तो आपे सामान्य कोनी हो। आपणे ई बात रो गर्व है कि मिनख बणायो भगवान, मने एड़े देश में एड़े धर्म में जन्म दियो, एड़ा भागशाली नहीं, परम सौभाग्यशाली। अब कई करणो? जिण परंपरा में थे जन्म लियो, जो थारो कुल खानदान है, उणमें जो महापुरुष हो कई करे गया, वे आपरे कार्यकाल में अपनो कर्तव्य निभायो। ये पगड़ी री लाज राखी, वे आपरी परंपरा ने निभाई। हमें केरी जिम्मेदारी है बोलो? हमें केरी जिम्मेदारी? हमें आपरी जिम्मेदारी है। हमें पगड़ी केरे माथे है? घर में थोरो हारो बारो है, पगड़ी थोरे माथे है। जिम्मेदारी तो आपकी आपकी बनती है कि मेरे घर में मुझे क्या करना है, मेरे घर में क्या वातावरण बनाना है और मुझे उस परंपरा को कैसे जीवित रखना है, ये तो अपने को करना पड़ेगा। ये अपने को करना पड़ेगा, जिम्मेदारी अपने को निभानी पड़ेगी। कि इसी जिम्मेदारी को ही कर्तव्य कहा है, इस जिम्मेदारी को, इस कर्तव्य को ही उत्तराधिकारी बन के उत्तरदायित्व निभाने का कहा है कि आप उनके उत्तराधिकारी हो। अब उत्तरदायित्व आपको ही निभाना है। उत्तरदायित्व, कर्तव्य, जिम्मेदारी, फर्ज, ड्यूटी और धर्म एक ही बात है। आज हमारा धर्म बनता है कि जिस परंपरा में ऐसे ऐसे महापुरुष हुए जो करके गए, वो करके दिखाना आज हमारा धर्म है। ये युग हमारा युग है, इस युग में हमें करना पड़ेगा। वो केवल प्रेरणा देंगे महापुरुष जो हमारे कुल खानदान में, समाज में, धर्म में हुए। आज सब कुछ हमें करना है, इसलिए ये युग हमारा युग है और अच्छा युग है ये। जो भाई साहब कह रहे, बिल्कुल सत्य कह रहे हैं। और जमानो ठावको आयो रो। ए भगवान राम री ध्वजा देखो, गांधीनगर में लागी, चौराहे पे स्वरूप सा, हैं? क्या बात है, पहली बार लागी है ना एड़ो चौराहा, देखो, हिंदू सम्मेलन पहली बार हुओ कि नहीं हुओ? एक जज माता पे हैंग बैठा ने भाई साहब कह रहा था, बापजी नानपुर जी कह रहा था, बिल्कुल सत्य बात है। ए थारी शोभा यही है, जाजम माथे बैठोड़ा देखो ना, यही आपकी शोभा है, यही आपकी पहचान है, इसी से आपकी मजबूती है। म्हारो आप इतो ही निवेदन है कि 100 साल तक जो संघ रा आपणा पहला पहला प्रचारक हुआ, वे संकल्प रे साथे साधना शुरू करी और उण साधना में असंख्य, मैं भगवाधारी कपड़ा वाला हूँ। म्हारी जमात में कई प्रकार का कपड़ा पहरे, धोळा ही पहरे कई, कई काळा ही पहरे, कई पीळा ही पहरे, कई धोळा ही पहरे। तो धोळा कपड़ा पहरोड़िया जो प्रचारक है ना, संत जी जीवन बहुत ज्यादा कठिन हुआ जीवन। मैं तो फिर भी मठा वाला हूँ। म्हारे मर्यादा साधन खूब है, वो एक थैलो जो उठाए रवाना हो गया। एड़ा साधक 100 साल तक साधना की, जदे ओ ध्वजा अपणे गांव में, अपणे चौराहे माथे लागी है। इण ध्वजा रे नीचे रहणो आपण, रहणो कि नहीं रहणो? धर्म री ध्वजा घर रे माथे होणी चाहिए कि नहीं होणी चाहिए? धर्म री ध्वजा होणी चाहिए। और धर्म अपणे हृदय में बसणो चाहिए। और धर्म री जड़ अपणे घर रे में ऊंडी होणी चाहिए, पताल में, तो कोई तकलीफ नहीं। ए युग अपारो युग है। इण युग में अपणा जो पुरखा करी गया, वो पगां माथे अपणा चलणो है। कमजोर हता जो आज परिवर्तन उड़ा बैठा, जो डरिया, मौत डरिया, और मूछां बढ़ावड़ी देख लो, जिके चोटी नहीं बढ़ाई, जिके जनेऊ नहीं उतारी, तो आज भी गर्व के साथ अपन लोग बड़े कहते, गर्व से कहो हिंदू है। अपणा जो कोई कमजोर होता तो बस हरिओम तत्सत हो गया। म्हारे कहणे रो भाव है कि उण विषम परिस्थितियों में भी धर्म री ध्वजा थारे पुरखे सदा खड़ी राखी थी और हमें थाने ज राखणी। बाबे री कृपा रे, गुरु महाराज री कृपा, भगवान राम री कृपा है कि युग बड़ो अच्छो युग आयो है। इण युग में अपन एक साथ बैठणो, एक साथ बोलणो, एक साथ ही धर्म रो काम करणो जाणो। भाइयों तो खूब आवे म्हारे मंदिर में, थोड़ी थोड़ी संख्या कम थी, रोजगार में ज्यादा रो, है ना? काम धंधे रे टाइम थोड़ा भगवान ना भूल जाओ, फिर मंदिर में। भाइयों तो भाई ग्यारस पूनम री ने एकादस री खूब आवे, धर्म री जड़ तो ये खूब लीली राखी है, संस्कार दिया, पर अपन ने करणो पड़े। शुक्रवार आले दिन वो घणा भेळा होवे तो कई तो सोमवार आले दिन थे भेळा हो जाया करो कठे। हैं? उन कोई निमंत्रण दे, खुशहाल जी, प्रताप जी, नारायणपुर जी, यो कहे कि भाई, उन अपने आप आवे, थे आया करो मठों में, मंदिरों में, पास में, पड़ोस में कोई धार्मिक स्थान है, जाया करो और अपना धर्म कर्म किया करो, सत्संग री बात किया करो, ज्ञान ध्यान री बात किया करो, तो अपने आने वाला टाबरिया थों हीखेला। हीखे तो देखा देखी हीखे। माँ बाप जेड़ो आचरण करे, जेड़ी बोली बोले, जेड़ो खावे पिएला, एड़ा टाबर हीख जाला। ए टाबरिया दौड़े दौड़े म्हारे नमस्कार करने आया ना, माँ बाप हीखाया। ए बाप जी आया, दौड़ो तो कहने को देखो सीधा दौड़े आया। तो यो है कि खुद सुधरियो तो जग सुधरियो। अपने घरों शुरुआत करनी है कि म्हारी जो परंपरा है, म्हारो जो रीति रिवाज है, सनातन धर्म रो जो पालन है, वो मर जावां पर छोड़ां कोनी। और बढ़ावणा, दुनिया पहले अपने ये जाती हीखण, हमें पाछी ये आ रही है हीखण, अपे छोड़ने लिए तैयार बैठा हो। वो हमारे एक वो गयो ने सरपंच की टोपी वाला, लाल टोपी वाला तो की कह्या करे? अरे वो लाल टोपी पहरे टाबर को केड़ो कहे? सांता। सांता क्लॉज एक बड़ी बीमारी आयोड़ी नवी। हैं? की लेणो देणो हुए मां? ए टाई घाले, इंग्लिश मीडियम को स्कूल में टाई घाले, टाई रो की मतलब है? टाई रो मतलब श्याम जी टूपो। बीजो की काम आवे टाई बता, हिंडो दूसरे तो छोरा, बीजो कई काम आवे? बोलो आवे कई काम? तो टाई क्यों पहराई थोड़ी था? ईसा मसीह ने फांसी चाढ़ी तो जगह पर फांसी दे। बीजो कई कोनी। जनेऊ पहराओ, चोटी राखो, तिलक कराओ अपने टाबर रे, मोळी बांधो। तब गर्व करो अपने। एक एक चीज अपनी बहुत अनमोल है बहना। हर चीज रे लारे विज्ञान और बहुत बड़ो आशीर्वाद है। अपनो भारत और अपनी संस्कृति इतनी पवित्र है कि दुनिया आठे आती हमें पाछी ये आवे। म्हारो आपने इज कहणो, एड़ो मौको आड़ो कदे जाण नी देणो। और सम्मेलन थारे लिए बहुत बड़ी सौगात लायो है, बहुत बड़ो संदेश लायो है। हमें ये रखे लगातार रखे। घर में भी हो, जदे भी धर्म री बात करणी, सत्संग करणी, टाबरों माथे नजर राखणी, टाबरों ने संस्कार देणा। थे भी कोई सभा में बेहो, रेवण रपण में बेहो तो धर्म री बात जरूर करणी, देश री बात करणी, अपणायत री बात करणी। रख पत राख पत, एक बीजे रो पे मोन राखो तो अपणो मोन देला। आपे केनो मोन नी दे तो बीजो कोई मोन कोनी दे। अन पछे जरूरत पड़े तो जान अपन कोई हाथ नी देला। ये कारण सबने सम्मान मान ऊं द्यो, प्रेम ऊं रो। बापजी ज्ञानपुर जी कह रहा था, वो बात बिल्कुल सही कह रहा था। खुशहाल जी बापजी तो इतने में हो, संतां रो शब्द तो अनमोल है, अमृत है, गागर में सागर भर दियो। मैं बार माबार हूँ आयो तो एक मैं पूछ्यो, बापजी, मैं यूं पूछ्यो कि थारे मां भाई होटल में जीमोड़ा कितना मिनख कोनी है? तो एक दो जने हाथ खड़ा करे। पहले के मैं समाज रो नाम लिया था, हमके बीजो लियो। थे बताओ थारे मां होटल में जीमोड़ा कितना एक कोनी है? राव जी कीकर जीमोड़ा हो? पक्की बात, बड़े कोई एड़ो है? ना भाई, कभी कभी। एक थारे एक आदमी। आप होटल में कदे को जीम्या नी? ना। होटल में को एक आदमी। तो एक बात सुनो भाई। ओ भाई साहब, भाई साहब, प्रणाम। होटल में को जीम्या नी? ना। ठीक सा, होटल में जीमोड़ी रे भेळा जीम्या कि नी जीम्या? ना। हिसाब बरोबर है। ठीक सा, होटल में को जीम्या नी, होटल में जीमो भेळा को जीम्या नी। टेंट वाले बर्तन में जीम्या के को जीम्या नी? जीम्या हो, तो डेरो बरोबर है। ठीक है, टेंट में जाओ, थारे ब्याह में तो थाळे भेळे जाओगी, हैं? होटल में जीम्या को तो टेंट में जीम लिया ना। ठीक है साहब, हॉस्पिटल जाओ तो बिस्तर भेळा ले गया, वो कितना के हॉस्पिटल गया, बिस्तर अपनो खुद है कोई थामे? है कोई? ठीक है, होटल में भी बिस्तर भेळो को ले गया नी, धर्मशाला में को ले गया नी। अच्छा ठीक है, कोई भूल्यो भटको है, अच्छा, हूँ तो मारो आसन भेळो राख। ठीक है भाई साहब, रेल री सीट भेळी ले गयो तो की? हवाई जहाज री सीट भेळी ले गयो तो, बस री सीट भेळी ले गयो तो, उबे माथे बैठे अपन तकलीफ कई कोनी। घर में आने मेघवाळ तपड़ है ने, ठाम मेघवाळ भील अलग करे रे, वाडे काई करो? यही तो मारे अपन। होटल में जीमो ऑर्डर दे दे, वो थाली में गटागट कोळिया घिटो, जदे तो थाने कई तकलीफ कोनी भाई, हाची है कि नी? जीमे कि नी जीमे होटल में? और घरे आज भाई ये ठाम अलग राखो क्या? होटल में जीमे, टेंट में जीमे तो थाने कई तकलीफ कोनी हो। अठे घरे आओ, बर्तन अलग राखना शुरू कर दिया, बिस्तर अलग कर दिया, दरी अलग करनी शुरू कर दी, ये उमर बैठनी हुआ, ये गलत है। देवी देवताओं लेन संतों तक भेद मिटायो है। आपे जका ने पूजा ने हुए राम भगवान सबरी रा जूठा बेर खाधा था। बाबे रामदेव जी डाली बाई रे हाथे सत्संग करी, मीरा कितना नाम लिया है? आपरे मलीनाथ जी, रानी रूपादे जी, बाबा रामदेव जी, पाबू जी, जिकरे नाम लियो, संतों, मारे गुरु तक आ, मोहनपुर जी बाप जी, डूंगरपुरी जी, कठे भेद राख्यो है? संतों में भेद नी, देवताओं में भेद नी, तो आपे भरम मोरा मरा, अने अपने लागे लायो करो तो पछे ऊंधा काम उल्टा जाओ लारा। संते संदेश दियो, देवताए संदेश दियो और आम जनता भी दियो कि समरसता, समभाव, समदृष्टि के साथ हिंदू एक जमात है बे। सर्वे हिंदू सहोदर। और ए जुग में नी कियो ना, तो दुस्वप्न देखने वाला कम को है नी। हैंग जाणो नी, भूंडा हपना ही देखे पड़्या है। यार, ये 9 री 13 कर दे, 9 री 13 हमें जवान थाने को कर दे, बैठा है। वो क्या तोड़ा, हमें 9 री 13 कोई को कर दे थाने, है ना? ऐसे कर देंगे, ऐसे कर देंगे, अब कुछ नहीं होगा। हृदय में राम, मन में राम, रग रग में राम, और राममय करके छोड़ेंगे भारत को, राम राज्य और अखंड भारत करेंगे। जिस समय इनके अंदर से जब अपना स्वस्वरूप प्राप्त हो जाएगा कि मैं कौन हूं, उस दिन यही सूरमा उठेंगे, यही इनके अंदर से सब कुछ खड़ा होगा। और इस तरह ये जो भारत का प्रतीकात्मक अपना झंडा है, जिसको हम पूरा इसको सम्मान के साथ देखते केसरिया, ये पूरे विश्व के अंदर केसरिया फहरा के लाएंगे, यही हमारा संकल्प है। इसलिए सबसे पहले अपने घर में एक वातावरण बनाना है कि मुझे क्या करना है, मेरे बच्चों को क्या सिखाना है। मैं सुधरा, मेरा घर सुधरा, मेरा घर सुधरा, मेरा परिवार सुधरा, परिवार से पड़ोस सुधरा और पड़ोस से प्रदेश, देश और फिर सृष्टि को सुधारने का संकल्प लेकर के ये 100 साल का जो महायज्ञ हुआ है, उसका परिणाम है कि आज सब जगह, आज पूरी दुनिया में, देश के कोने कोने में इस प्रकार से केवल अपने ये आयोजन सब जगह हो रहा है। ऐसा वातावरण जो बना है, इसमें अपनी भूमिका निभानी है, अपना धर्म निभाना है कि हम एक दायरे कोनी।